Double, double चष्मा। हैं? हाँ? स्वतः भोकनो छी। हाँ। हाँ, हाँ। हाँ। आणि यावले। छोरी बोल रही थी काय? हाँ, हाँ। गुंग वेगो गुंग। वा, वा। बाईन देकर। हाँ, हाँ। अनु काय? सर। हाँ? हाँ, हाँ। मत कर बनेर मनमानी। हाँ। हाँ? अरे मर्दानी बताई इज्जत। हाँ? वाह। येन गंगा कसं? येना? गंगा। हाँ। कसं? गंगा। मस्त रे। तार दादी छू, अबे महाराज। केरा तारी? लीलाबाई कसं लीला। घडी करे सर्व आहे काही। हा, हा, हा। ए बेनो। ए। म तो रांगवेल कोनी की। की? फुकट खाऊस। कर, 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 कर। बरोबर छी? हा? या, या। बघत ते पण छोरी कच काय? कसेन दिया? छोरी पण देते ना आज। हा, हा। हा? अब एक शिकार ना, शिकार करे। एक छोरी भलाई तोतरी है, पण तिन्ही व्यक्ती हो। हा। ततेन बोरी है, ततेन बोरी। हा। ततेन बोली, तीन छोरी तोतरी कच काय? कसेन री है बाई? हा? हा। अच्छा। हा। अरे छोरी तो दिखाईन सुंदर छ। हा, हा। हा? वा, वा। अन तू ओर माई मोहित वेगो। हा, हा। तू ओर माई मोहित वेगो। पण ताको शिकार करन घर चल जाएगा। वा, वा। काई गरज रे? हा, हा, हा। मती माया कर। हा, हा। याने छेनी कच। छेनी कच। बापेर पिंडी बेटी। हा, हा। बाप म्हणजे कोण? कोण? ससरा म्हणजे कोण? कोण? एक बाप छ। हा, हा। बेटीरो? बाप छ। बाप छ। हा, हा। बेटी काही बापेर पडे बेटी कोनी काही? बेसच। हा? वा। बेटी बापेर पडे बेसे नी काही। हा, हा, बेसच। कोण काही वाटत मन वाया कर केली। हा, हा। वो बात वो छेनी। छेनी, छेनी। हा? वा। बेनो? हा। अरे तू तो छोरीन भोग मेलो छी। हा, हा। आणि एक छोरा तयार कर मेलो छी। वा, वा। आणि ओरो दी छेनी काही इस्तार। हा। जे मत्स्यगंधा कछ। वा, वा, वा। हा? हा, हा। बस केर बेटी रो। हा, हा, हा। मत्स्यगंधा। वा, वा, वा। हा? केर। पराशर ऋषी। वा। केर? हा, हा। पराशर ऋषी बेटी। वा, वा, वा। हा। हा, हा। पण वो काई? वीर्य पडवो माचळीर मुंडे। हा, हा। तर तनी माचळीर पेटे माईती जन्म लीधी। वा, वा। तनी वरो नाम मत्स्यगंधा पडो। हा, हा। आणि पराशर ऋषी अनु फरतो फरतो आयो। आयो। पण मछवारा छेन के पेटो गरम केला बेटा। वा, वा। एन परली किनारे ले जा, ले जा। हा, हा। छोरी दिखाईन सुंदर। हाओ। पण हा, हा। वरो वास खराब आवा। वा, वा। हा? हा, हा। वो तो विश्व भोग मांगेन लगो। हा, हा। हा? वा, वा। काळज काई घेतला, काळज काई रो। कळच काई घेतला, कळच काई रे। वा। पण बेटीरो नातो कळच काई। वा, वा। कळच काई तिका, कळच काई रे। तोन बेटीरो नातो कळच काई रे। आता इथे बसावं लागेल। करतानी ताराचंद पवार, इंदुर आत्मा त्रिकाल शांती लाभे सारू। ताराचंद नानू पवार, इंदुरो ई पोतो, म्हणजे माझे नाना। हा? शिल्पा श्रीराम जाधव, प्रिया श्रीराम जाधव, कुमारी, श्री शिवम श्रीराम जाधव, ये दोई कुमारिका छोरी आणि एक छोरा समुती, ए बापूर पोती पोते समुती छोरी छचोर समुती, 51 पेमेंट दे, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। मस्त रे। हा। हा? पण बेटीरो नातो कळच काई रे। कळच काई रे। हा? हा, हा। कोण बी आत मागे। के? के ना? वा, वा। पराशर ऋषी। हा, हा। देख लागो। वा। हा? हा। तार कती छोरा तयार करू छु। करू छु लागो। पण मारो वास तलो जाई छे। हा, हा। जे मग गंधावू छु। वा, वा, वा। वास तलो जाई छे। तलो जाई छे। आणि मग जस कुंवार छो। हा, हा। वोस डबल कुंवार बणा तो वीस। वा, वा, वा। तो माते वीस को भोग कर कला। काय मारत ती हा, हा, हा। बेटी कोण छे, बाई कोण छे? वा, वा, वा। हा? हा। कळच काई तिका, कळच काई रे। पंडू राजार औलाद वरच। हा, हा। मत्स्यगंधा। वा। हा? हा। भेंडी? दी छोरा। हा, हा। हा? वा, वा। दी छोरा रेर बाद में दोईन बाल बच्चा छेनी। हा, हा। एक रणेर माई मरगो। वा। ये दोई रणेर माई मरगे। मरगे। पण। हा, हा। पण वंदुरे बीर कोण र? कोण र? हा? वा। तीन भेन रो। हा, हा। अंबा, अंबालिका आणि अंबिका। वा, वा। हा? हा, हा। ओ माहिती दी भेनेन दी भाई वाटप कर दिनो कोण भीष्म। हा, हा। हा? वा। दी भेनेन हा, हा। वाटप कर दिनो। वा, वा। आणि एक रेगी ती जको महाभारत माई श्रीखंडी नपुसक वेतानी। वा, वा, वा। भीष्मेर काटो कढाई। कढाई। ये बाई अशीच आहे। हा, हा। मस्त राहावा ती। वा, वा, वा। किरण भगवान जाधव, आकाश भगवान जाधव, अश्विन भगवान जाधव, माधव वसंत जाधव, विजयवाडी भोजनाई तांडा, येथील तर चालू विषय पर एकांत व्यास प्रेम माय धन्यवाद, धन्यवाद। हा? वा, वा, वा। पता नाही मस्त रे। हा, हा। हा? हा। तमार माई ताकद छेनी। छेनी, छेनी। लुळपुळ गते हिंद्रे। हा, हा। हा? वा, वा, वा। धन्यवाद बाया करे। हा। आणि मागे नाही। हे, हे। अरे वा। वा। हा? हा। करतानी येन पोथीर ज्ञान कछ। कछ, कछ। येन पुराण कछ। हा, हा। हा? वा, वा। गंगा तो चली गी। हे, हे। भीष्म एकलोच रेगो। रेगो। पदा भीष्म विचार कीधो। वा, वा, वा। मार बाप कुंवारोच काई को। हे, हे। हा? वा। बाप सारू वाया कोनी कीधो। हे, हे। छोरा कुंवारो, यानी बाप। तीन पैकी वाया करो। वा, वा। हा? बाई रांधा छेनी। छेनी। एक गंगा चली गी। हा, हा। आणि दुसरो आजी भीष्म मत्स्यगंधा ती वशन तुरन वाया। वा, वा, वा। जनाई विस्तार म्हणतो पंडू राजा लोक। हा, हा। पंडू राजा धृतराष्ट्र। वा। विदुर। हा, हा। हा? वा, वा। ये असे बाल बच्चा विदुर आहे ना? हा, हा। काही वचत कोण कळतो? कळतो। अगं? काही वचत काही वचत कोण कळतो? हा, हा। हा। वा, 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 वा। हा? हा, हा। मस्त रे। अरे। किरतनी। हा। सुपर्णखा। वा, वा। कत उडी मारो। हा, हा। सुपर्णखा। नाक काटावणी छोक लागत। नाक कटावणी? वा। हा? हा, हा। अरे, वो तो जंगले फररी ती। फररी ती। आणि तमारो मन देखरी ती। हा, हा, हा। आणि भाई भरोसे कांडी करे बाबा। वा, वा। पुगी हो जाय वा। हा, हा। मार भाई कुचूचू। हा, पच कुचू। पच वाया करूचू। वा, वा, वा। हा? हा? ये सरी बोल। हा। जमान देखो। वा। एक मनक्या काई किदो? काई किदो? स्मार्ट बाई काय? वा, वा, वा। अरे हुबर काढली ना, हुबर केला मग भात लावू। चिचापरे सारू खायेन। खायेन लावू। हा, हा। बाई हुबी वेरी। वा। आणि ये सरी भोकनो चलो आव। चलो आव। हा? वा, वा। आये काय काटा फाटा प्लेन करो। हा, हा। हा? वा, वा। बाई काई किदी, गोरमाटी बाई भारी बोली रे। बोली रच। यानी पुढे पुढे करतानी हात पकडून वटाई। वटाई। ए भोकले जरा जरा दिकारो। दिकारो। बाई आत्मानी दिकाई। हा, हा। चिगाई पोपट हात पकडली तो। वा, वा। माटा रीच केला। हा, हा। कारण भोकले कोई छोरी कसे? माटा रीच केला। हा, हा। भात लेना आयो केरो। वा, मान सकला गो। माटा रीच। हा, हा। आवगे। हा, हा। तांडेर बाई। वा, वा। तांडेर नायकेपेक्षा नायकण हुशार। हुशारच। नायकण कला द्या। हा, हा। दोन मत विचार। हाव, बाई विचार करा, बाई खरं बोलच कला। बाई खरं बोलच। हा, हा। जना नायक कला बाई। हा। तर मालक कोण सोड? अरे भोकरेन कसेन कहू? हा। हा, हा। बराबर वर मालक रजेन की। की बताई। बिया मार मालक हीच। हीच कला गो। जना भोकने विचारू नाय। वा। नीरे। हा। तू कसेन करत मार कर? हा, देखड़ो चुकला जमान जम जम तो समजाय। जमच काय? वा, वा। जमे नाही। हे, हे, जमे देनी। हा। वा। मस्त रे। हाव। राम कोण छ? देव। रामेन काही मानत होता। हा, हा, देव। भगवंत कळे चावत होता। हा, हा। असो कसो राम तारो एक वचनी। असो कसो राम तारो एक वचनी। बाई कुठे फेराय लकणी? उत एक वचनी, एक पत्नी ना। हाव, देवरणी। देवरणी। हे, हे। हा? वा। केंडो। हा? अरे एक भेनेर नाक काटो। काटो। कोण तांडो तर तांडीच वठाले। वठाले हो। तांडरी गमावूशा। हा, हा। घर धर लेगे तर काई? तांडरी चोर लेगे तरी मालम छेनी। बराबर लेगे मार पोती। जंगलेम धाटो हिंड राम। रावणा बटा लेगो। हा, हा। हा। वा। जंगलेम धाटो हिंड। हा, हा। बिना रावणा कर काई कमी रे? बघा बरं। जरगत 33 कोटी देवतावर तापे। हा, हा। हवा पाणी जागा धाड। धाड रे। પછી वो रामेन कळेन जावती ती। वा, वा, वा। मार घर कोईतरी आये। आये एकला। बटाले, बटाले गेली। हा, हा। हा। वा, वा, वा। पण येन वात कळी काई? कोनी कळी। हा? हा। अनु रावणा, रावणा। वा। सीता कवडी केली? ये जरा काढता ती उच। हा? वा। मती जरा काढू उच। हा, हा। काई किदो? काई किदो? हा? हा, हा। आवडीक बाईन वटाय सार लुंगी विटो। विटो। रावणा। हा, हा। भीख भागिया, भीख भागिया। भीक मागिया, भीक मागीची रे तू। गोसाई भीक मागीची रे तू। हा? हा। भीक मागो। वा। केर कन मागो? हा, हा। सीता कन। वा, वा। आणि भीक माग्याला मग क्या करायचं? तो बाईरो कर्तव्य काही। हा, हा। बाईरो कर्तव्य काही छ। हा? वा, वा, वा। पण भीक घालायचं तू। हा, हा, हा। पण मग भीक काही केन मागो? काही केन मागो? तांडरी को काय? कोनी को? पीर को काय? हा, हा। हा? माई के ताळी माई। स्वर्गवासी बालाजी विठ्ठल राठोड, बोडस तांडा। या मार बापुर आत्मान चिरकाल शांती मळे सारू श्रीमती कोंडाबाई बालाजी राठोड, बोडस तांडा। या मार बाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा? हा, हा। मस्त रे। हा। वो भेन भाई सारू मरगी। मरगी। पण जगेन कीर्ती करगी। करगी। जगेन बाई। कीर्ती करगी। हा। वा, वा। पछा? हा। एक भेने सारू। हा, हा। 17-14 वर्षारो वनवास। वा, वा, वा। हा। हा। रामेन हुयो। वा, वा। एक भेन नाक काटो। काटो। हा? हा। पण काही वेगो। काही वेगो। सीतान धर लेगो। वा, वा, वा। लुंगी विटोना। लेगो। सीतान लेगो। हा, हा। पण राम काय किदो? काय किदो? हा? हा, हा, हा। वेगो, वेगो रे बाई। वेंडो वेगो रे बाई सारू। वेंडो वेगो। बाई सारू वेंडो वेगो। वा, वा। वेंडो वेगो रे। बाई सारू वेंडो वेगो। झाडेन मिठी मारे ना। हा, हा। झाडेन। वा। सीधा सीधा। सीते। वा, वा। सीते, सीते करेन लगा दिनी रे। हा, हा, हा। कोण बाई? बाई कच। बोला। बाई कच। हा। बसकळा, बसकळी भजनचं काय? छ काय? हा? हा, हा। टेकडोचं लोक ऊपर। वा, वा। इटकोचं लोक एवढी। एवढी। हा? हा। वेडो रे गोरा। आंगाडी कोर्ट कचेरी रे। कोनी रे? बाई चली गी। हा। चली गी। चली गी। ये काई लेणं देणं? काई गरज? हा। हा। अरे, मनक्या कोनी लाभे। लाभे। जना वांदरेन सोबती की। सोबती कीदो। कीदो? वांदरेन सोबती। हवा। हवा। वांदरेन सोबती की। कीदो। हा। वा, वा। करतानी। हा, हा। आकांक्षा निखिल राठोड, मरवाडी तांडा, वर्षा विजय राठोड, सोनपेठवाडी, एन तर्फे 21 रुपया सप्लिमेंट दिला, धन्यवाद। वा। हा? हा। केन सोबती कीदो? वांदरेन। अरे वांदरेन कीदो तो वांदरेन सदेर छेनी। हा, हा। हा? वा, वा। वांदरेन सदेर छे का? छेनी। हा? हा, हा। पण होच काई करलेले वांदरे, वांदरे मग। काई? हा? वा, वा, वा। एकदम बताई। हा, हा। हा? वा, वा, वा। जरा वाली आणि सुग्रीव कच। हा, हा, हा। हा? हा, वा। भाई हरी। भाईर बीर भाईच काढले गो। हा। असे खूप तर थे। वा, वा, वा। एकदम। हा। अभय महाराज। हा, हा। विजय महाराज। वा, वा। हा। हा, हा। काही नाही, भाईर का, भाईच काढून धरले गो। लेगो, लेगो। हा? वा, वा। वैरी कुल नानक्या भाई, मोठो भाई झल्ले गो। झल्ले गो। म्हणजे जेठ लेला, कमी, वा, ते काही। हा, हा। ये सगळे काय? छेनी छे। इतिहास छ। हा, हा। हा? वा, वा, वा। तमार माई मेळ छेनी। हा, हा। हा? वा। अरे, उ सुग्रीव ठांडरी वाली काढले गो। हा? हा, हा। आणि वन राम मारो। मारो। विजय माळ नाको सुग्रीवेर गळेमा। हा, हा। आणि वन राम मारो। मारो, मारो। तर काही सदेर छो? छेनी छे। हा? हा। तमार ठांडरी का कोनी काढून लेता? हा, हा। हा? वा, वा। देव के देव मिया। देव केन केन भिया कळेनी वळेनी रे। बेटो केन केनो बाबा कळेनी वळेनी रे। हा? हा। रामदेवासी देव मनावे। रामेन देव केरे। वा, वा, वा। रामदेवासी देव मनावे। मनावे। चंद्रसेनेचे माली। माली। रामदेव असता तर सीता रावणात का नेली? नेली। राम तो देव छे। देव छे नी। पण कळेन चाव। कळेन चावतो। हा? हा। वा, वा। पण ही वात कळी काई वात? कोनी कळी। हा? हा। भगवान केन मान रे छो? देव। कृष्ण देवासी देव मनावे। कृष्ण देवासी देव मनावे। मनावे। थट्टा त्याने केली। केली। स्नान करता गवळणीची लुगडी चोळी नेली बा। देव केन केन भिया। कळेनी वळेनी रे। कोई जार चोरत। हा, हा। कोई सोनं चोरत। चोरत। कोई चांदी चोरत। आणि चोरता भगवान छे ते बाई म्हणते भेटियान पातळी माते गेलो। घाटो ही नाही। हे मातो भोळा। हा, हा, हा। हा। वा। असेच आहे। हा। हा? ब्रह्मदेवासी। हवा, युट्यूब काय सांगू? हवा, डोकरा। एवढी फेर रे, माझा यार बेटा। स्टेज बेसले घ्या। डोकरा, डोकरा दिखा। हा? हा, बापुराव मारुती पवार। हा? भोजू तांडा। ये हमार भाई सामुती, आमचा भेन तर भेन। हा, हा। हा। वा। हमार भोजाई लायची काय? वर्षाम फेर कचा। ए, यूट्यूब पे फेर। भाई साहब। हात आला तो, हात आला। मग उदय भांडत के। 100 माई, 200, हा, हा। 200 नोट दी मग। मग उदय भांडत के। अरे भाई। देव केन केन द्या कळेनी वळे। कळेनी रे। मोठो केन केन बाबा। कळेनी वळेनी रे। ब्रह्मदेवासी देव म्हणावे। हा, हा। कन्या त्याने भोगली। महादेवाने गंगा भोगली। पहा कथा मांगली बा। देव केन केन द्या। कळेनी वळेनी रे। तुम्ही पुसत सकत। मी आली बापे सेवा करो। हा? वा। सासू बोडी सेवा करो। करो कच। हा? हा, हा। सासून बी केळचा आपण जना बोडी लावचा। हा, हा। तो आपण केरी तरी घट्टी, केरी तरी पेटी लावचा। हा, हा। अन बोडी बी केळचा। वा, वा, वा। आपण याडी बाप छोडतानी आवचा। हा, हा। तो सासू ससरे याडी बाप मानीचा। वा, वा, वा। हा? हा, हा। अन सासून बी केळचा। हा, हा। हा? वा। पण जर सेवा करायला बी वा, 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 वा। बोडीती आचो रेती जो। मस्त रेती जो। हा? हा। पण बेटी मानेर बी येतो। हा, वो बोडी तो मीठो बोलती जो। वा, वा, वा। हा? हा, हा। तोला सेवा करायला बी येतो। पण सेवा तर करायला बोडीती आचो रेती जो। बोडीती आचो रेणो। आवगी बोडी। वा, वा। सासूनी। अन बोडी बी आचो रेणो। हा, हा। बोडी आवगी। वा, वा। चाबीवर हातेन झंडा देऊन बाई। हा, हा। कर, म्हणे घाल। वा, वा। पण एवढी सासू आचीच बिचारी। आचीच, आचीच। हमार समोर सासू काही करत। हा, हा। साकड्या संदुक्या। संदुक्या। तेल संदुक्या। संदुक्या। निरमा संदुक। संदुक्या। हा। एवढी छेनी। તમાર સામ છે. તમાર સામ છે ને? છે ની, છે. વરસાદ મોકળો જરા કર દીવો. હા, હા. તો તમે યાડી ને જ વગાવો છો. વગાવો છો, વગાવો છો. હા? હા, હા. સેવા કરા ના લે. बेटी नाही वगाती जो। वगाती जो। हा? हा। काही काही डोकरी डोकरांचे नाही काही। काही काही डोकरी डोकरां। Hello, hello. हा? हा। बोडी करन झालं, झालं तर कोण असं लागेल? हा, हा। जसे गुबलान बोडी नाही। वा, वा, वा। छाव। जसे गुबलान खोडी। खोडी। विजयना करली दे। हा, हा। चटक मटक घाल दे। वा, वा। हा? हा। पोते, पोत्यान सुद्धा दे। दे। हानू, हानू मत करो। हानू मत करो। दच, दच। हा। उ डोकरा दच। पण द्याचं आपलं। डोकरा ते काही मुंडी हालायची काही तू? होतंय का चालू की तुकडं विचार धाक्याची। हा। अच्छा। हम देखी कोनी ढेर। हा। वर कलरे परती आणि वर चलाकी परती वाटलं म्हणून की काम करत नाही दादा। ती वर धापेती सुका। वर्ष चालली ती, हा। कोणी आपण पवार थोडे थोडे चालले। हा, वा, वा, वा। आपण पवार नाही, तुकाराम पवार सारखी आली। हा। आपण गरीब छा। गरीब छा। एक निकसान के सरी कोई। वा, वा। आमच्याकडे पोतोच। हा। आपण पोती छा। पोती छा। करताना या सेवा करा। हा, हा। हा। वा, वा। अच्छा। हा, हा। नातो तगादो रखाडो। रखाडो, रखाडो। अच्छा, रखाडो जगे माई नातो। भागवत गीता सांभळे जावं लागेल। वा, वा, वा। फक्त नातो। आचो रकाडो। आचो रकाडो। सासूती सासू, ससरेती ससरो। ससरो। जुने जमानेर बोडी। वा। चप्पल काढन लादली लोकन दाव कच। हा, हा, हा। हा। वा। जुने जमानेर बोडी पदर कोनी पडे दिनी। कोनी पडे दी। हा। वा, वा। धामणा जार खादी। खादी। आणि धामणा जार रकस। हा, हा, कसर। निसवी निकळी। हा, हा। सरा नवगो। नवगो। हा? वा, वा, वा। धरती नमस्कार किदो। किदो, किदो। या? मन खायवाळे नवतो खवतो रकाडे। हालो नवतो खवतो रकाडे। वा, वा, वा। हा? हा, हा। करतानी हमार डोकरी। हा, हा। सुंदर असे गीतेर माई काई। वा, वा। हा? वा, वा, वा। जेना हा। याडी आणि भेनेर नातो कछ। वा, वा, वा। हा? हा, हा, हा। ई भेन भाई केरी छी मोभी। हो, काही। तारे कधी काही चाय। चाय दे। हा? हा, हा। अरे आंग दवाळी आरी छ। आरी छ। जना भेन बोली। काय की? हा? सण आयो छ रे मोभी। जनाबाई भीमराव चव्हाण, भीमराव चिमणाजी चव्हाण, सोनपेठवाडी यांच्या तर्फे चालू विषय 21 रुपया सप्रेम माई धन्यवाद। विजय राठोड आर्मी, सोनपेठवाडी तांडा, हे भाऊ सामुती समाज सेवा करेवाळो, यांच्या तर्फे 21 रुपया सप्रेम माई धन्यवाद। और साथ ही साथ नारायण गणपती राठोड, गणपतपुर तांडा, हे भाऊ सामुती 21 रुपया, केशव नारायण राठोड, जगदीश केशव राठोड, रुद्रांत जगदीश राठोड, कैलासवासी माधव राजाराम पवार, नीलबाई माधव पवार, गणपतपुर तांडा, यांच्या चालू विषय 11 रुपया सप्रेम माई धन्यवाद। सौ जनाबाई भीमराव चव्हाण, सोनपेठवाडी, बाई सामुती 21 रुपया सप्रेम माई धन्यवाद। कैलासवासी विठ्ठल गोविंद चव्हाण, उज्ज्वल विठ्ठल चव्हाण, प्रदीप विठ्ठल चव्हाण, राणी विठ्ठल चव्हाण, प्रिय प्रदीप चव्हाण, श्रेया प्रदीप चव्हाण, बालाजी विठ्ठल चव्हाण, रूपसिंग चंद्रू राठोड, यांच्या तर्फे चालू विषय पर चव्हाण परिवार सामुती 11 रुपया सप्रेम माई धन्यवाद। उत्तम बापूराव राठोड, परसू तांडा, हे भाऊ सामुती 11 रुपया सप्रेम माई धन्यवाद। अंकिता बालाजी चव्हाण, पाचोटी तांडा, यांच्या तर्फे 11 रुपया। चंदन पांडुरंग आडे मुखेड, अनुसयाबाई चंदन आडे, श्रद्धा श्रीनिवास आडे, तन्मय श्रीवास्तव आडे, महेश्वरी श्रीवास्तव आडे, ए आड़े परिवार समिती, सेवा मुख्य रे तर्फे 11 रुपया सप्रेम धन्यवाद। भीमराव चव्हाण, सुरपेटवाडी तांडा सर, एक शिक्षक करतानी ये हमारा भाई समिती 21 रुपया सप्रेम धन्यवाद। आणि दुसरे बारी हमारा संगीता बेन 400 रुपया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।